ताकि आनंद आए। हाथी मुंडिया, बम लपेटा, लेड़ी लेवता। हाथ जोड़न पाय पड़ुन जोहर गणेश देवता। हाथ जोड़न पाय पड़ुन जोहर गणेश देवता। हाथ मुंडिया बम लपेटा लेड़ी लेवता। हाथ मुंडिया बम लपेटा लेड़ी लेवता। हाथ जोड़न पाय परन जोहर गणेश देवता। हाथ जोड़न पाय परन जोहर गणेश देवता। हाथी मुंडिया बम लपेटा लेड़ी लेवता। हाथी मुंडिया बम लपेटा लेड़ी लेवता। हाथ जोड़न पाय पड़ुन जोहर गणेश देवता। हाथ जोड़न पाय पड़ुन जोहर गणेश देवता। हाथ मुंडिया बम लपेटा लेड़ी लेवता। हाथ मुंडिया बम लपेटा लेड़ी लेवता। हाथ जोड़न पाय परन जोहर गणेश देवता। रामचंद्र शंकर हरि ओम। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। बोलिए शीतला मैया की जय। बोलिए बूढ़ा देव की जय। जोहर जोहर ठाकुर देव, जोहर जोहर बूढ़ा देव, जोहरी लागव मैं तोला, जोहरी लागव मैं तोला। जोहर जोहर शीतला माई, जोहर जोहर राम जी ला, जोहरी लागव मैं तोला, जोहरी लागव मैं तोला। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। राम कथा के रसिक, करुणामयी, ममतामयी, वात्सल्यमयी, भक्ति स्वरूप, शक्ति स्वरूप माता हो। गांव के बड़े बुजुर्ग, सियान मन, नौजवान संगवारी मन, नन्हे मुन्ने बाल गोपाल, मंच में श्रोता समाज ला सकेल बटोर के रखइया भाई संचालक महोदय, साउंड सर्विस वाले भाई, अउ हमर ये भाई मन, यूट्यूब चैनल वाले मन, जे मन आघू में बैठ के अतिक मेहनत करके बेचारा मन बिल्कुल आँखी ल टेका के खींचत हे। अउ जतुक इते उते आवत जावत खड़े हव, बैठे हव, आप सबके श्री चरण कमल में मुरिया मानस मंडली परसोदा कांकेर उत्तर बस्तर के डहर ले सत सत नमन हे, वंदन हे, जय जोहार हे, स्वीकार करव। आवव, चलन बड़ा सुंदर पावन अवसर आप मन के पवित्र ग्राम लुगे के पावन धरती में भगवान राम के कथा बोहात हे, जिहाँ आप सब अपन तन मन धन लगा के राम कथा गाए के हे, सुने बर बैठे हो। अउ सज्जनों, ये मनुष्य के तन में राम कथा के बड़ा महत्व हे। कलजुग सम जुग आन नहीं, जो नर करे विश्वास। गाई राम गुण गन विमल, भव तरे बिनु ही प्रयास। सज्जनों, कलयुग में राम के नाम सार हे। अउ अइसन आप सब अपन मानव जीवन के परम अउ चरम लक्ष्य ला पाए बर राम कथा गाए के हे, सुने बर बैठे हो। संत मन किहिन के मनुष्य के तन बड़ा दुर्लभ हे, मानव तन अनमोल हे जो मिले न बारंबार। मानव तन अनमोल हे जो मिले न बारंबार, पत्ता फल जो गिर पड़े तो बहुरी न लागे डार, बहुरी न लागे डार। अइसन देव दुर्लभ मानव के तन, जे तन ला पाए बर देवता मन घलो तरसथे, ते तन ला पाके आज आप सब राम कथा गाए के हे, सुने बर बैठे हो। ये तन के बारे में एक पंक्ति हल्बी में घलो कहे गिस कि मोचो करी बोंगेला, मोचो करी बोंगेला, मोचो करी बोंगेला, ऊपर पानी झम झरेला, लेदरी बोंगेला, मोचो करी बोंगेला, मोचो करी बोंगेला, ऊपर पानी झम झरेला, लेदरी बोंगेला, मोचो करी बोंगेला। कइसे हाँसथो नोनी मन हो? हल्बी के एकर अर्थ जानथो? मोचो मने, मोचो मने मोर, मोर मने अपन अपन। मोचो मने मोर, करी मने शरीर, अउ बोंगेला मने बंगाला। मोचो मने मोर, करी मने शरीर, बोंगेला मने बंगाला, अउ लेदरी मने जे गुलगुल ले पाक जाय रथे ते बंगाला। तुमन का लेदरी केहेन तेला हाँसत रहे। लेदरी मने जे गुलगुल ले पाक जथे ते बंगाला। अउ सज्जनों, अइसन ये मानव के तन हे, पक्का बंगाला के समान। यदि कोनो ऊपर ले करा अउ पानी गिरथे तो जे पाके रथे वो बंगाला फूट जथे। अइसन तन ला पाके आज हमन आप सबके बीच में राम कथा गाए के हे, सुने बर एकत्रित होए हन। यदि कोनो हमर ले गवई बजई बोलई में गलती होही त अपने लइका समझ के क्षमा करहू। आवव, चलन बस्तर के आराध्य देवी माँ दंतेश्वरी के चरण कमल में एक बार जोरदार जयकारा के संग राम कथा के ओर। बोलिए दंतेश्वरी मैया की जय। बने जय त घला बोलो वा। कइसे दाई मन एकदम ढेरियाए असन। निवेदन हे, छत्तीसगढ़ी म कहावत हे कि जे नी बोले जय, वोकर हो जथे क्षय। एकर सेती सब ला बोलना हे जय। बोलिए दंतेश्वरी मैया की जय। आया मोचो दंतेश्वरी भुव बैरम आय। भाई डंडसर बोइन इंद्रावती सुंदर मोचो वाय। तुमके शरण शरण आय, तुमके शरण शरण आय। जय हो जय हो दंतेश्वरी आदि भवानी। जय हो जय हो दंतेश्वरी वरी आदि भवानी। बैलाडीला चौकार खाना, रसिया चितरकोटी रे दादा, रसिया चितरकोटी। बैलाडीला चौकार खाना, रसिया चितरकोटी रे दादा, रसिया चितरकोटी। मोचराज से सफाया से आए बस्तर माटी रे दादा, आए छत्तीसगढ़ माटी। कितको सांग ले साले भले नहीं सांग दे तुमको आय। भाई डंडसर बोई इंद्रावती सुंदर मोचवाय। तुमके शरण शरण आय, तुमके शरण शरण आय। जय हो जय हो ए दंतेश्वरी आदि भवानी। बोलिए दंतेश्वरी मैया की जय। आवव, चलन आप सबके बीच में कथा प्रसंग लंका कांड ले कहे के आदेश होहे। रामचरित मानस के लंका कांड, जेला संत मन किहिन, बिल्कुल सरल में कहे गिस कि जेला होय शंका वो जाय लंका। यदि लंका ला कोनो पलट दे, लंका ला कोनो पलट के देखो, त वो काल हो जथे। अउ कांड ला कोनो पलट दे, त वो डंका। मने जिहां काल के डंका बाजत हे, भगवान राम बानर वाहिनी सेना के संग में लंका नगर में पहुंचे हे। माता जानकी ला रावण चोरा के ले गे हे, ओला मुक्ताए बर। अउ भगवान राम पहुंच के विचार लगइस, लंका में पहुंचे के बाद कि अभी घलो ये समय हे, यदि रावण ह कोनो जानकी ला वापस कर दिही, तब मैं बिना लड़ई झगरा के ए लंका नगर ले वापस चल दूहूं। अब ए बड़ा विचारनी बात हरे, यदि काकरो बाई ल कोनो चोरा के ले गे हे अउ चोरइया मिल जाय, जे चोरा के ले गे हे ते मिल गे, अउ मिले के बाद में कोनो अइसे कहाय, "ले जी, चोराय त बने करे, मोर बाई ल वापस कर दे, इहां ले मैं वापस चल दूहूं," अइसे कहिके। आज यदि कोनो वर्तमान में काकरो बाई ल चोराही अउ मिल जही नहीं, त दू चार थपड़ा पहिली लगही, "बाई ल चोराबे रे," अइसे कहिके। लेकिन भगवान राम किहिस कथे कि अभी भी समय हे, यदि कोनो रावण मोर बात ला मान जही, त मैं वापस चल दूहूं। अउ शांति संदेश के रूप में अंगद ला भेजे गिस लंका नगर में। सज्जनों, रामचरित मानस में लंका नगर में दू बार ले संदेश भेजे गिस, एक हनुमान के माध्यम से अउ दूसर अंगद के माध्यम से। संत मन किहिन कि हनुमान अउ अंगद में अंतर का हे? त बिल्कुल सरल बात बोले गिस कि अंगद कोन ए? त अंगद हमर देश के सिपाही हरे। अंगद ह हमर देश के सिपाही ए। हनुमान कोन ए? त हनुमान संत ए। अब ए हमर भारत के प्रथा हरे कि हमन पहिली संत के माध्यम से समझा के देखथन, शास्त्र के माध्यम से। आदमी समझ गे त वो बढ़िया बात हे। शास्त्र में आज जइसे जगह-जगह समझाए के काम चलत हे, ये सब शास्त्र के काम हे। अउ शास्त्र के द्वारा यदि कोनो नी समझे, त संत मन किहिन कि शास्त्र ले केवल एक ठन डंडा ल निकाल दे। शास्त्र हे, उहाँ के केवल एक ठन डंडा भर ल निकाल दे, त वो का हो जाथे? शस्त्र। अउ हमर ये भारतीय संस्कृति में दोनों के माध्यम से समझाए जाथे। शास्त्र से कोनो नी समझे, तब ओकर बर शास्त्र से नी समझे, त शस्त्र से समझाए जाथे। अउ अंगद कोन हरे? त वो सिपाही हरे, जे शस्त्र के माध्यम से समझाए बर गे हे रावण ला कि रावण, ते मोर बात ला मान, माता जानकी ला वापस कर दे। अउ वास्तव में कहे गिस कि वेदांत हमारा स्वाभिमान, शिष्टता हमारी सीता है। वेदांत हमारा स्वाभिमान, शिष्टता हमारी सीता है। हर रोज हमारा रामायण, हर श्वास हमारी गीता है, हर श्वास हमारा गीता है। जब तलक है शांत हृदय में, तब तलक हम हैं भारत। जब तक है शांत हृदय में, तब तक है हम भारत। और जब प्रलय युद्ध छिड़ जाता तो हो जाते हम ही महाभारत, हो जाते हम ही महाभारत। अंगद लंका नगर में पहुंचे अउ समझाए के प्रयास करत हे, जिहां के प्रसंग बाबा तुलसीदास जी महाराज लिखिस कि भूमि नहीं छाड़त कपि चरन, देखत रिपु मद भागे। कोटि विघ्न ते संत करे, मन जिमि नीति न त्याग। लखन सिया राम चंद्र शंकर हरि ओम। भूमि न छाड़त कपि चरण। अंगद रावण के राज दरबार में जब गिस अउ जाए के बाद देखिस कि जतका राक्षस हे वो सब के सब ए डहर ओ डहर बइठे हे। अंगद रोष में आके अपन पाँव ला भुइयां म दबा दिस कि हे रावण, तें अपन आप ला अतका बलवान समझथस, यदि तोर अतका सेना में कोनो अतका ताकत वाला होही कि मोर पाँव ला उठा दिही, त मैं माता सीता ला हार जहूं, भगवान राम वापस चल दिही। बाबा तुलसीदास जी महाराज किहिस कि कोटि विघ्न ते संत कर, जइसे संसार में कोटि विघ्न आथे, लेकिन संत जो हे अपन नीति के रस्ता ल नइ त्यागे, धर्म के रस्ता ल नइ त्यागे, ओसने अंगद के पाँव भुइयां में जम गे हे। अब उहां ले ओकर पाँव हालत नइ हे। विचार लगाबो कि काबर अंगद के पाँव नइ हालत हे। का तरी डहा भुइयां म चुम्बक रिहिस हे कि अइसन कोन से बात होइस तेकर सेती अंगद के पाँव जो हे हालत नइ हे। एक भजन के संग बोल सियावर रामचंद्र की जय। बस्तर मा दंतेश्वरी मैया, डोंगरगढ़ बमलाई, रतनपुर महामाया वो देवी, संबलपुर समलाई, संबलपुर समलाई। चले गाबो रे भजन संगी, रे रे लो यो रे रे ला, रे रे ला, रे रे ला। रे रे लो यो रे रे ला, रे रे ला, रे रे ला। चले गाबो रे भजन संगी, रे रे ला रे रे ला, रे रे ला रे रे ला, रे रे ला रे रे ला, रे रे ला रे रे ला। चले गाबो रे भजन संगी, रे रे लो रे रे ला, रे रे ला रे रे ला, रे रे लो रे रे ला, रे रे ला रे रे ला। चले गाबो रे भजन संगी, रे रे लो रे रे ला, रे रे ला रे रे ला, रे रे लो रे रे ला, रे रे ला रे रे ला। चले गाबो रे भजन संगी, रे रे लो रे रे ला, रे रे ला रे रे ला, रे रे लो रे रे ला, रे रे ला रे रे ला। ओ, सब कोई मिलके बोलो, सब कोई मिलके गावो, सब कोई मिलके बोलो, सब कोई मिलके गावो राम के जयकारा ना। बोल सियापति रामचंद्र की जय। ताली घलो बजाए लागो भजन के बेर का। निवेदन हे, काबर भजन के बेर ताली बजाना हे। दाई मन तइसे बइठे हे, जानो मानो ओंघासी लागत तइसे। अरे वइसन नो हे गा, छत्तीसगढ़ी म कहावत हे कि अमली के फर ला कोकवा कथे, अमली के फर ला कोकवा कथे। जेमन भजन के बेर ताली नइ बजाय तेमन ला। हाँ, अब ओला जानथो तुही मन। त निवेदन हे, सबके सब बढ़िया हाथ ला उठा के, बबा मन घलो, दाई मन घलो, ताकि आनंद आय। हमन ला लगे ओतका दूर हेलाय हन, परसोदा कांकेर ले तेमन ला। हव गा, लुगे म गे रहेन, त बड़ा जोरदार ताली बजात रहिन अइसे। वइसे त आपके गांव के नामे बड़ा सुंदर हे, लुगे। हमर गांव में अभी सबेरे आय के पहिली लइका मन ल बताएन, "कोन गांव जात हो गा?" अइसे कथे, त "लुगे" अइसे कहन नी, त लुगे घलो गांव के नाव हे अइसे। त अतका सुंदर गांव के नाव लुगे हे, त निवेदन सबके सब बढ़िया हाथ ला उठा के, भइया मन घलो, दीदी मन घलो, हाथ ला उठा के बजाना हे। ले, जेकर जेकर कर हाथ हे ते मन ह, अइसे, हाँ, अइसे सबके सब, रे रे ला, रे रे ला, रे रे ला, रे रे ला, रे ला, रे रे ला, रे रे ला, रे रे ला। रे रे लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला, रे रे लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला। चले गाबो रे भजन संगी, रे रे लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला, रे रे लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला। चले गाबो रे भजन संगी, रे रे लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला, रे रे लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला। श्री राधे। जगह जगह राम कथा के लगे हवे मेला, सुन के संग कट जाही माया के झमेला। रे ला रे रे ला, रे रे ला रे रे ला, रे ला रे रे ला, रे रे ला रे रे ला। जगह जगह राम कथा के लगे हवे मेला, सुन के संग कट जाही माया के झमेला। रे ला रे रे ला, रे रे ला रे रे ला, रे ला रे रे ला, रे रे ला रे रे ला। ओ जगत के आधार प्रभु करत हे कल्याण ना, जेकर जैसन भाव तेकर भर दिए भंडार ना। रे ला रे रे ला, रे रे ला रे रे ला, रे ला रे रे ला, रे रे ला रे रे ला। ओ सब कोई मिलके बोलो, सब कोई मिलके गावो, सब कोई मिलके बोलो, सब कोई मिलके गावो राम के जयकारा ना। बोल सियापति रामचंद्र की जय। दाई मन जय अइसे कहत खनी बने टांगे रथे, बाद में अइसे, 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 फेर अइसे छेना तापे के शुरू हो जाथे। अरे वइसन नहीं वो, वइसन में तो मच्छर घलो नहीं भागे, आगू म झूमत होही ते ह। अउ कहावत हे कि राम कथा सुने बर उही आथे जेला नी रहय कोनो गम। राम कथा सुने बर उही आथे जेला नी रहय कोनो गम, अउ ताली उही जोरदार बजाथे जेकर हाथ में हावे। हाँ, त निवेदन, सबके सब बने हाथ ल उठा के, बबा मन बढ़िया उठाय रहिन, दाई मन घलो उठाय रहिन, बाद में अइसे, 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 तरी रहे अइसे कर दे रहिन। त निवेदन सबके सब जोरदार, रे रे लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला, रे लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला। रे लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला, रे लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला। चले गाबो रे भजन संगी, रे लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला, रे लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला। चले गाबो रे भजन संगी, रे लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला, रे लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला। श्री राधे। निमा बात पोलो रोई निया पोंगरो, निमा नाचे बात ने चकना दियो लो। रे ला रे रे ला, रे रे ला, रे रे ला, रे ला रे रे ला, रे रे ला, रे रे ला। ओ निमा बात पोलो रोई निया पोंगरो, निमा नाचे बात ने चकना दियो लो। रे ला रे रे ला, रे रे ला, रे रे ला, रे ला रे रे ला, रे रे ला, रे रे ला। ओ खोड़ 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 दादा ससंग चो मितान, रे ला रे ला रे ला पुंगा भामा से डरो। रे ला रे रे ला, रे बोलो, सब कोई मिलके गावो, सब कोई मिलके बोलो, सब कोई मिलके गावो राम के जयकारा ना। बोल सियापति रामचंद्र की जय। रे रे ला रे रे ला, रे रे ला रे रे ला, रे रे ला रे रे ला, रे रे ला रे रे ला। रे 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 ला, रे रे ला रे रे ला, रे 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 ला, रे रे ला रे रे ला। चल गाबो रे भजन संगी, रे रे ला रे रे ला, रे रे ला रे रे ला, रे रे ला रे रे ला, रे रे ला रे रे ला। चल गाबो रे भजन संगी, रे रे ला रे रे ला, रे रे ला रे रे ला, रे रे ला रे रे ला, रे रे ला रे रे ला। रे रे ला रे रे ला, रे रे ला रे रे ला, रे रे ला रे रे ला, रे रे ला रे रे ला। रे रे ला रे रे ला, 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 रे रे ला रे रे ला। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। सज्जनों, बाबा तुलसीदास जी महाराज लिखिस कि अंगद के पांव जो हे भूमि ला नइ छोड़त हे। संत मन पूछिन कथे कि वास्तव में अंगद ल ही लंका नगर में काबर भेजे गिस? काबर भगवान राम जानत हे कि रावण एक अइसन राजनीतिज्ञ हरे, जे अपन आप ला संसार में सबले जादा नेता समझे कि मोर ले बड़े दुनिया में अउ कोनो नेता नइ हे। भगवान राम विचार लगइस कथे कि रावण, ते अपन आप ला एक महान नेता समझथस, त मैं अइसन ला भेजत हों, जेकर ददा ला मैं खुद मारे हों। अंगद के ददा, माने अंगद के पिता बाली, जेला भगवान राम स्वयं मारे हे, लेकिन आज उही ला भेजिस। अउ जब भेजिस अंगद ला, त अंगद ला भेजिस तो लंका के रहवइया मन सबके सब पहिली देखिन, कोन आवत हे? त एक ठन बेंदरा आवत हे। बेंदरा ला आवत देखिन त लंका के मन घला बड़ा उपई। आवत देखिन अंगद ला आवत हे अइसे कहिके नहीं, तब हनुमान जब गे रिहिस हे लंका नगर में, त जतका लंका के रहवइया हे ते मन रंग रंग के उपाधि करे, मारे चरण करे बहु हाँसी। हनुमान ला देखे त कोनो लात में मारे, कोनो हंसी उड़ाए, कोनो ओकर पूछी ल धर के झीके, कोनो अउ कहीं करे। अंगद ल घलो देखिन त समझिन कथे कि उही बेंदरा हरे फेर आवत हे। ओकर पूछी ल धरे रिहिस हे अउ लात ल उठाए रिहिस। कोन ह? रावण के बेटा। रावण के बेटा ह अंगद ल देख के लात ल उठाए रिहिस हे। अंगद देखिस लात ल उठाए, त लात ल धरिस अउ घुमा के पटकिस एक घाव। एक घाव घुमा के पटकिस अंगद ओकर लात ल धर के नहीं, तब सीधा भुइयां म गिरिस। अउ भुइयां म गिरिस त सीधा ऊपर जाइस, खाल्हे नहीं आइस, ऊपर चल दिस। लंका के रहवइया मन समझ गए कि एहा ओ बेंदरा नो हे, पहिली आ रिहिस हे ते बेंदरा नो हे। काबर वो बेंदरा ह त कहीं करन त चुपेच रहय। 10 घांव कोनो गोठियाय रावण ह त ओकर संग में एक घांव गोठियाय। हनुमान ल जब बांध के लेगे गिस, रावण ओकर संग में 10 घांव, "अरे बानर, अइसन हे, वइसन हे," रंग रंग के कहय नहीं, त हनुमान बिल्कुल एक घांव कहूं जवाब दे। कोनो हनुमान ल किहिस कथे, "रावण ओतिक बोलत हे तोला, अउ तें बिल्कुल चुपचाप हस।" त हनुमान कथे कि अबे 10 मुड़ी वाला हे, 10 मुड़ी वाला सन का गोठियाबे तें? 10 मुड़ी वाला मने अइसे नहीं, रावण के 10 ठन मुड़ी लगेच रहय। कई झन तो इही बात ल घलो समस्या कर देथे। रामायण वाला मन रावण ला 10 मुड़ी वाला, 10 मुड़ी वाला अइसे कथो, त तुमन देखे हो गा रावण के 10 मुड़ी रिहिस हे अइसे के? एक जगह हमी ल पूछे, "तुमन देखे हो रावण के 10 ठन मुड़ी ला?" त हमन कहे, "नहीं बाबा, हमला देखे ल घलो मत मिले रावण के 10 ठन मुड़ी।" त कइसन में 10 मुड़ी वाला, 10 मुड़ी वाला अइसे कथो? त हमन पूछेन, "रावण के 10 ठन मुड़ी रिहिस होही, तोला का परेशानी हे?" तब वो मन कथे, "परेशानी त कहीं नहीं हे, लेकिन विचार लगाथन, रावण के 10 ठन मुड़ी, मने एक डहा चार ठन अउ एक डहा पांच ठन, बीच में एक ठन, ए डहा पांच ठन, ए डहा चार ठन, बीच में एक ठन, त सब बात ह त बने, लेकिन रावण ह सुते होही तब कइसे सुते होही? पांच ठन, चार ठन मुड़ी लगे हे, मने रावण ह चित्त सोए रहय। त ये कोनो वइसन बात नइ हे कि हमेशा रावण के 10 ठन मुड़ी लगे रहय। संत मन किहिन, ए का हरे? त मनुष्य के विचार, आदमी के विचार, जेकर विचार 10 प्रकार के रिहिसे। विचार लगाव, आज के हमन जेमन सामान्य मनुष्य हन, उंकर मन ले रावण के सोच हर, भौतिक सोच हर 10 गुना जादा रिहिसे हमर मन ले। हमर मन ले रावण के सोच 10 गुना जादा रिहिसे। आज हमन कतका दुरिहा ल विचार लगात हन। आदमी अतका सोच डारिस कि हवाई जहाज चलत हे, ये चलत हे, वो चलत हे, लेकिन हमर मन ले रावण के सोच 10 गुना जादा। तभे तो रावण कहे रिहिस कथे गा कि मैं सोना में सुगंध लहूं। सोना में, दाई मन पहिरे रथे सोना ला, सोना ल पहिरे के बढ़िया बात हे, लेकिन कतको झन मन सोना ल पहिर रथे त अइसे ऊपर म देखाथे ओला। त सोना ल पहिरे म ऊपर में देखाय के नो हे, ओला बने अइसे तरी म तोप के शरीर से लगे रहय, अइसे पहिरना हे। तहन साइड वाली मन देखिए दई, कतिक के गुलूबंद हे वो, महूं लेवहूं का अइसे। कतको झन मन तो लुगराच ला देखे ला आए रथे, बने के लुगरा पहिरे हे दई। त रावण के ऐलान रिहिसे कि मैं सोना में सुगंध लहूं, स्वर्ग में सीढ़ी लगहूं। आज हम सब केवल स्वर्ग ल सुने हन, आज तक ले देखे कोनो नइ हे जाके ऊपर में स्वर्ग हे अइसे कहिके, लेकिन स्वर्ग में सीढ़ी लगहूं। वो रावण जे हमर मन ले 10 गुना जेकर जादा सोच रिहिस, जब 10 घांव बोले त हनुमान केवल एके घांव बोले। अउ अंगद जब उठा के एक घांव रावण के बेटा ल पटकिस, सीधा मरिस नहीं, त लंका के रहवइया मन किहिन कि सीधा जा उही डहा। कते डहा भेजिन कथे, त जे डहा रावण रहय ते डहा। अंगद पूछिस कथे, ओ डहर काबर सीधा भेजत हो तुमन ह? तब ओ कथे, हमन ल त पहिली आय रिहिस तिही बेंदरा समझा के चल दे। मने जे पहिली आय रिहिस हे बानर, उही समझा के चल दे हे। त कोन नी समझत हे? त वो 10 मुड़ी वाला नी समझत हे। उही 10 मुड़ी वाला नी समझत हे, ओकरे कर जाव। अउ संत मन किहिन समझाना कोन ला? त जे समझदार हो। आदमी समझदार हे, एक कनी इशारा करबे तिही म समझ जथे। अउ जे समझदार नइ हे, त ते ओला कतको समझा ले, वो नी समझे। एक जगह के बात, एक घर आइस सगा, अब सगा आइस ते बने के, लेकिन एक दिन होगे, दू दिन होगे, चार दिन होगे, छह दिन होगे, सगा जाय के नावे नी ले, घरे म रहय। घर वाला मन खवात खवात परेशान होगे, कइसन के सगा हे दई, आहे त जाय के नावे नी ले। अब मस्त बने बने खाय ल मिले त सगा बिचारा रेहे रहय गा। एक दिन सगा बहिरी म बइठे हे, घर वाली सियान ह भीतरी म रिहिस हे, माता राम ह, ओकर डोकरा घलो गिस पीछू पीछू, अउ जाके पूछथे, कइसे डोकरी, सगा अब्बड़ दिन होगे नी जात हे, अइसे कहे। त ओकर डोकरी किहिस कथे, काबर जही ते, बने बने खवा ना सगा ला। सगा ला बने बने खाय ल देबे त काबर जही? तब ओहर कथे के व्यंग मत कर भई, कइसन में जही तेला बता। तब ओहर बतइस कथे गा कि तीन मर्ज के एक इलाज, जर जुखाम अरु पाहुना तीन के एक इलाज, जर जुखाम अरु पाहुना तीन के एक इलाज, लंघन दे दे तान के त फिर न वापस आय। कोनो ल जर धरे हे ते दिन भर उपास रहि जा, भात मत खा, जर धरे हे ते छोड़ दिही। कोनो ल सर्दी धरे हे, बिल्कुल नाक निकलतेच हे, ते दिन भर भात मत खा, सर्दी घलो छोड़ दिही, सुखा जाही। अउ काकरो घर सगा हे, ते दिन भर ओला खाय ल मत दे सगा ला, उपास राख दे, सगा घलो चल दिही, टार ददा, इकर घर आय हन ते भाते खाय ल नी देत, का करे ल रबो। अब डोकरा कथे, बात तो बने के, लेकिन हमन खाबो अउ सगा ल खाय ल नी देन। तब वो कहिस, नहीं, हमन नी खान। त हमन काबर नी खान? तब वो कथे कि मैं नी रांधों आज। त तें काबर नी रांधस? रोज के त रांधथस। तब वो कथे, झगरा हो जाय। त एको दिन हमन कभू झगरा नी होय हन। तब वो कथे, नहीं, ठगुल ठगुल झगरा, अइसने सहीच के नहीं, ठगुल ठगुल झगरा। अब ठगुल ठगुल झगरा होय के शुरू करिन गा। भीतरी में, बहिरी में सगा बइठे रहय, परछी में। अब भीतरी में मन झगरा होय के शुरू करिन। डोकरा दमकई कथे, डोकरी, अइसे कथे। अउ जइसे धमकइस डोकरा ह, डोकरी रोए के शुरू करिस, मैं जब ले आए हंव तब ले किटिर किटिर करत रहिथंव, मैं तोर बर भात नी रांधंव जा अइसे। डोकरा कथे, नी रांधबे त मत रांध, एक दिन में मर नी जान हे। मात गे दूनों झन में झगरा। डोकरी सहीच के रोवत हे, पल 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 आंसू निकलत हे। डोकरा झांक के देखथे, मैं तेला ढकुल ढकुल झगरा होबो कहे रहेंव भाई, एकर त आंसू सहीच के निकलत हे। काबर माई लोगिन मन के रोए के पारी आही नहीं, त ओकर आंसू फट ले निकलथे। का आँखीच के तीर में रथे, का गोंदली लगा के आए रथे, एकदम मुड़ी ल टेकइन मने रोएच के शुरू कर देथे। अउ ओकर बजाय नहीं ते बबा मन जात मन ल कतको रोवा के देख, हमन ल पुरुष वर्ग के मन ल, ओमन कदाप नहीं रोए। वो एक आध झन बिरले मन कहूँ एकदम रोनहाच रथे तब रोही वह, लेकिन पुरुष वर्ग के मन नहीं रोए। अउ माई लोगिन मन नहीं, मुड़ी ल टेकइन मने वो शुरू हो जाथे रोए के। एक जगह के बड़ा विचित्र बात, दू झन बेटी के बिदाई होत रहय। एक बाप के दू ठन बेटी, एक झन बेटी बड़े रहय ते खेत खार में अपन पिताजी संग में जाय, अउ दूसरा बेटी दुकान में रहय, घर में नानचुन किराना दुकान रहय तिहाँ। दूनों झन के बिहाव होइस अउ बिदाई के समय आ गे। अब आघू बिदाई होय त रोय, आघू के मन ह बिदाई होय, आघू त पठोनी घलो राखे। अब आजकल के बिहाव तो बस बिहाव होइस, भांवर परिस के एके दारी बिदा कर देथे, लेकिन पहिली पठोनी राखे, 1 साल 2 साल में पियर धोवाय लाय तब ले जे। अब उहाँ रोवाय जाय, दुल्ही ला अइसे गली गली बिदा करतिन त लेजतिन त रोवात रोवात। अभी अभी के बात, एक जगह ओसने दुल्ही ल निकालिन गा, अब ओला रोवाय बर कहिके रोवात रहिन, ले नोनी रो अइसे कहिके। त वो दुल्ही कथे, "वाह, का मैं मरे ल जात हंव तेकर रोहूं?" ये आजकल के दुल्ही मन हरे, हमन का मरे ल जात हन, खाय कमाय ल जात हन, काबर रोबो? लेकिन आघू रोवाय जाय, अरे कैसी घड़ी आई है, मिलन है जुदाई है, ये कैसी घड़ी आई है, मिलन है जुदाई है। बाबुल का घर छोड़ चला तू, सबसे नाता तोड़ चला। बाबुल का घर छोड़ चला तू, सबसे नाता तोड़ चला। ये कैसी घड़ी आई है, मिलन है जुदाई है। बड़े बेटी बिचारी ल रोवइन, ओकर पिताजी ला, त वो रोवत हे कि पिताजी, ते मोला सगा बना दे पिताजी, मैं तोर बेटा होय रतेंव पिताजी, त तोर बर बहू लाने रतेंव, मैं तोर बेटी हो गेंव, आज ले मैं पहुना हो गेंव। रोवइन अउ रोवाय के बाद चल दिस बिचारी ह। ओकर बाद ओकर छोटे बेटी के, उहू ल रोवइन, अब उहू बिचारी रोवत हे, भेंट लागत हे ओकर पिताजी ला। दुकान में रहय, रोवत रोवत ओला सुरता आगे, कथे, आधा किलो के बट ला गोड़ा के तरी म लुका दे रहय। अब लेवइया आही त मोर पिताजी ह कामे दिही तउल के, काबर बट ला गोड़ा तरी म लुका दे हंव। त रोवत रोवत कथे, पिताजी, आधा किलो के बट ला गोड़ा के तरी म लुका दे हंव पिताजी, कोनो लेवइया आही त निकाल के बेच दिही। त कभू कभू अइसन घलो हो जाथे। मैं आप सब ला बतात रहेंव कि वास्तव में माईलोगिन मन जब रोए के पारी आही, त बिल्कुल उंकर आंसू हर तीरेच में रथे, फट ले रो देथे। अब रोथे ते ह बढ़िया के, रोथे ते ह बने के, लेकिन बीच में दाई मन आ हा हा अइसे घलो कथे। अउ रोत रोत आ हा हा कथो ते ह काय वो? है? रोथे ते ह बने के, अब लाइन से पढ़त हे, अइसे होगे पिताजी, वइसे होगे पिताजी, ते मोला सगा बना दे दाई, अइसे होगे दाई, आ हा हा, अइसे। ते आ हा हा काय? जानथो वो दाई हो काय हरे ते? मैं हा हमर सियान दाई ल पूछेंव, हमरो घर में सियान दाई रहय। सियान दाई रहय त उहू अब्बड़ रोय, रोय के पारी आय त अब्बड़ रोय उहू ह। त ओला पूछेंव, कस दाई, रोथो ते ह बने के, लेकिन ये बीच में आहा हा कथों ते ह काय वो अइसे कहिके, त ओह बताय, नहीं बाबू, ए ह सांस लेके रे, अइसे कहा। आहा कहिके सांस लेके, काबर लाइन से बढ़त हे, अइसे होगे बेटी, वइसे होगे बेटी, तोला सगा बना देन बेटी, ते बेटा होय रहते बेटी, तोर बहू लाने रहतेन बेटी, आहा हा नी कही तब तक नी रुके वह। पढ़तेच रही लाइन से, त कतिक लंबा कही, तेकर ले आहा हा, अइसे कथे, त उही कर रुकथे, त ये सांस लेके बाबू, अइसे कहा। अब वो डोकरी घला बिचारी रोय के शुरू करिस, मैं जब ले आहों तब ले किटिर किटिर, मैं तोर भात नी रांधों जाय। डोकरा कथे, नी रांधबे त मत जा, एक दिन में मर नी जान। मात गे झगरा गा। सगा बिचारा बहिरी में बइठे रहय। सगा सुनिस कथे, गय रे, आज तो एकरे मन बर नी चुरत हे, त मोला काला दिही खाय ला। इही मन झगरा होत हे। सगा झोरा ल धरिस अउ टुंग टुंग रेंगिस कथे गा। झोरा ल धरिस, सगा टुंग टुंग रेंगिस। सगा ल जावत देखिस डोकरा। डोकरा कथे, कुछ दुरिहा म जइस होही सगा तहन, चुप न डोकरी, मैं तोला अइसने ठगुल ठगुल डांटे रहेंव, काबर रोत हस? सगा चल दिस, चुप। चुप अइसे किहिस न, डोकरी रोवत रहय, आंसू निकलत रहय, आंसू निकलत रहय, ते आंसू ल पोंछ के कथे, वाह, महूं सहीच के नी रोवत रहेंव डोकरा, महूं ठगुले ठगुल रोवत रहेंव, अइसे किहिस। महूं ह सहीच के नी रोवत रहेंव, ठगुले ठगुल रोवत रहेंव। लेकिन आश्चर्य, तब तक ले गे रिहिस ते सगा ह अउ वापस आगे, अउ वापस आ कथे, वाह, महूं सहीच के थोड़े गे रहेंव, महूं ठगुले ठगुल गे रहेंव, अइसे किहिस। त सज्जनों, कभू कभू इशारा करे म समझ जथे। लंका के रहवइया मन किहिन, समझिस कोन नइ हे, त रावण हर। हमन ला त पहिली आय रिहिस हनुमान जी महाराज, उही समझा दे हे। कोन नी समझे हे, त रावण। एकर सेती ओकरे डहा गिस, अउ सीधा जब ओकरे डहा गिस नहीं, रावण के सभा चमाचम लगे रहय। रावण के सभा चमाचम लगे हे। अंगद ला जब हाथी के समान चलत देखिन नहीं, त रावण के सभा में जतका रिहिन हे, सबके सब एकदम खड़े होगे। सबके सब देख के खड़े होगे। रावण जब देखिस सब झन ला खड़े होत, गुसिया के देखिस, काबर खड़े होत हे मन अइसे कहिके नहीं, त रावण ला देख के बइठ गे। रावण ला देख के बइठ गे। अंगद ला देखे त डर के मारे खड़े होय, रावण ला देखे त बइठे। अइसे करत करत ना त ओमन खड़े होय ल सकिन अउ ना बइठे ल सकिन, निहर के रहि गे। संत मन ये संकेत दिन कि जेहर रावण के संग में जुड़ के रही, जे मोह के संग में जुड़ के रही, ना तो वो चैन से खड़े हो सके अउ ना चैन से बइठ सके। अंगद पहुंचिस, अउ अंगद पहुंचे के बाद रावण ल समझाइस कथे कि रावण, मैं वो भगवान राम के दूत हरंव, जाके बल लवलेश से जीत चराचर झारी, जेकर एक कनी बल ल पाके ते तीनों लोक ल जीत ले हस, मोला उही भगवान राम भेजे हे। रावण पूछिस कथे कि ते कोन अस? त अंगद कथे कि अंगद नाम बाली कर बेटा, मोर नाम अंगद हरे, मैं बाली के बेटा हरंव, ते सुने रहे। रावण किहिस कि हाँ, रहा बाली बानर मैं जाना, मैं जानत हंव कि एक झन बाली नाम के बानर रिहिस हे। अंगद कथे, जानत हंव कि नहीं, बने सुरता कर तो, 6 महीना ले खनखोरी म चपके रिहिस हे। 6 महीना ले तोला खनखोरी म चपक के राखे रिहिस हे। रावण सुनिस त लजा गे, कथे गा, ए लइका ल कइसे जानत होही, नानचुन हे ते ह। 6 महीना ले मोला चपक के राखे रिहिस तेला। वो अंगद जब आखिरी में रावण समझात भर ले समझाइस कि अंगद ते मोर बात ल मान, मोर बात ल यदि कोनो मानबे, त मैं ह तोर कका सुग्रीव ल घलो मारहूं, वो तपस्वी ल घलो मारहूं, अउ तोला किष्किंधा के राजा बना दूहूं। साम दाम दंड भेद के प्रयोग करिस, अउ जब कहीं में अंगद ह नइ मानिस नहीं, तब रावण खिसिया के किहिस कथे कि ये नइ मानत हे अइसे कहिके, त ओकर बाद में अंगद जी महाराज अपन चरण ल भुइयां में राख दिस, अउ भुइयां में राख के कथे कि यदि जतका सभासद आ हे, काकरो में क्षमता होही, त मोर पांव ल उठा के देखाय। मैं माता सीता ल हार जहूं। जतका उहां सभासद रिहिन हे, सबके सब कहे लगिन कि ये नानचुन बालक के अतका पावर। ये बड़ा विचित्र बात। अभी तो नहीं, लेकिन बाद में अंगद जी महाराज जब वापस गिस, तो अंगद ला पूछिन कथे, कोन मन? जतका अउ बेंदरा भालू रिहिन ते मन सुग्रीव मन कि अंगद, ते कइसन में उहाँ अपन पाँव ला जाके मड़ा दे रहे, अउ कइसन में तोर पाँव एकदम लटक गे रिहिस। त अंगद ह बतइस कथे कि मोला भगवान के ऊपर भरोसा रिहिस हे। मोला भेजे कोन रिहिस? त भगवान राम हर। मैं अपने होके नी जाए रहेंव, अउ जब अपने होके नी जाए रहेंव, भगवान भेजे रिहिस मोला, त मोला भगवान के बल के ऊपर भरोसा रिहिस कि भगवान यदि भेजे हे, त वो जानही। मोला ओकर से कोई मतलब नहीं हे। मोर मन में ये बात आ हे, मने ये जरूर भगवान के प्रेरणा हरे, परमात्मा के प्रेरणा हरे। अउ वास्तव में अंगद के पाँव अइसन लटक गे हे, भुइयां ले हिटत नहीं हे। भूमि न छाड़त कपि चरण, भुइयां ल छोड़त नहीं हे। आवव चलन एक भजन, बोल सियावर रामचंद्र की जय। लखन सिया रामचंद्र की जय। गुलाय बाटे जतर कतर डोंगरी गुड़ा घाटी, गुलाय बाटे जतर कतर डोंगरी गुड़ा घाटी। खिलखिलावन जाय सुंदर, खिलखिलावन जाय सुंदर आया इंद्रावती, काय सुंदर बहत जाय आया इंद्रावती। मैं बस्तर मोचो काय सुंदर माटी, मैं बस्तर मोचो काय सुंदर माटी, मैं बस्तर मोचो काय सुंदर माटी, मैं बस्तर मोचो काय सुंदर माटी। गुलाय बाटे जतर कतर डोंगरी गुड़ा घाटी, गुलाय बाटे जतर कतर डोंगरी गुड़ा घाटी। खिलखिलावन जाय सुंदर, खिलखिलावन जाय सुंदर आया इंद्रावती, काय सुंदर बहत जाय आया इंद्रावती। मैं बस्तर मोचो काय सुंदर माटी, मैं बस्तर मोचो काय सुंदर माटी, मैं बस्तर मोचो काय सुंदर माटी, मैं बस्तर मोचो काय सुंदर माटी। श्री राधे। गावा, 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 गावा रे दादा दीदी, हरि के भजन गुण गावा, राम भजन गुण गावा। गावा, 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 गावा रे दादा जी, हरि के भजन गुण गावा, राम भजन गुण गावा। गावा, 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 गावा रे दादा दीदी, हरि के भजन गुण गावा, राम भजन गुण गावा। गावा, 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 गावा रे दादा जी, हरि के भजन गुण गावा, राम भजन गुण गावा। मनवा बोले से जय सिया राम राम नाम, मनवा बोले से हरि के नाम राम, मनवा बोले से जय सिया राम राम नाम, मनवा बोले से हरि के नाम राम नाम। बोलो गावा, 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 गावा रे दादा, हरि के भजन गुण गावा, राम भजन गुण गावा। गावा, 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 गावा रे दादा, हरि के भजन गुण गावा, राम भजन गुण गावा। गावा, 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 गावा रे दादा जी, हरि के भजन गुण गावा, राम भजन गुण गावा। गावा, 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 गावा रे दादा जी, हरि के भजन गुण गावा, राम भजन गुण गावा। जय हो। आया मोचो दंतेश्वरी भुआ भैरम आय, आया मोचो दंतेश्वरी भुआ भैरम आय। भाई बेणेश्वर बोल रे, भाई बेणेश्वर बोल रे, सुंदर मोचो आय, हमके शरण शरण आय, हमके शरण शरण आय। जय हो, जय हो दंतेश्वरी। दंतेश्वरी आदि भवानी, जय जय हो दंतेश्वरी आदि भवानी। आया मोचो दंतेश्वरी भुव भैरम आय, आया मोचो दंतेश्वरी भुव भैरम आय। भाई ननसर बोल, भाई ननसर बोल, दंती सुंदर मोचो आय, तुमके शरण शरण आय, तुमके शरण शरण आय। जय हो जय हो दंतेश्वरी आदि भवानी। जय हो जय हो दंतेश्वरी आदि भवानी, जय हो जय हो दंतेश्वरी आदि भवानी। दखते से भारी उजर मोर बस्तर कितरो सुंदर, मोर बस्तर कितरो सुंदर। मोर बस्तर कितरो सुंदर, मोर बस्तर कितरो सुंदर, मोर बस्तर कितरो सुंदर। दखते से भारी उजर मोर बस्तर कितरो सुंदर, मोर बस्तर कितरो सुंदर। मोर बस्तर कितरो सुंदर, मोर बस्तर कितरो सुंदर, मोर बस्तर कितरो सुंदर। खिलखिलावन जाय से सुंदर हो, खिलखिलावन जाय से सुंदर संकिनी डंकिनी, खिलखिलावन जाय से सुंदर संकिनी डंकिनी। भाई ननसर बोल, भाई ननसर बोल, दंती सुंदर मोचो आय, तुमके शरण शरण आय, तुमके शरण शरण आय। जय हो जय हो दंतेश्वरी आदि भवानी। जय हो जय हो दंतेश्वरी आदि भवानी, जय हो जय हो दंतेश्वरी आदि भवानी। गुलाय बाटे जतर कतर डोंगरी गुड़ा घाटी, गुलाय बाटे जतर कतर डोंगरी गुड़ा घाटी। खिलखिलावन जाय सुंदर, खिलखिलावन जाय सुंदर आया इंद्रावती, काय सुंदर बहत जाय आया इंद्रावती। मया बस्तर मोचो काय सुंदर माटी, मया बस्तर मोचो काय सुंदर माटी, मया बस्तर मोचो काय सुंदर माटी, मया बस्तर मोचो काय सुंदर माटी। ये दे बस्तर मोचो काय सुंदर माटी, ये दे बस्तर मोचो काय सुंदर माटी। मया बस्तर मोचो काय सुंदर माटी, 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 मया बस्तर मोचो काय सुंदर माटी। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। अंगद के पांव भुइयां ल नी छोड़त हे, संत मन किहिन कि वास्तव में काबर नी छोड़त हे, त एक भाव एमे अउ आथे, माता सीता काकर बेटी हरे, त भूमि के। माता सीता जन्म कहाँ ले हे? भूमि ले। राजा जनक के नगर में जब अंकाल पड़िस, अउ आकाशवाणी होइस कि हे राजा, ते अपन हाथ ले हल चलाबे, तब जाके ए अंकाल मिटही। अउ राजा जनक जब हल चलात रिहिस हे, तब उहेंचे ले माता सीता के प्रागट्य होइस। कहाँ ले? भूमि ले। एकर सेती जब भूमि ले माता सीता प्रकट हो हे अउ भूमि ले प्रकट हो हे, भूमि के बेटी हरे, त आज अंगद जी महाराज माता सीता ला दांव में लगा हे। सज्जनों, रामचरित मानस में माता सीता ला दू घांव दांव में लगाए गिस। एक बार कहाँ? त राजा जनक के धनुष यज्ञ में, धनुष यज्ञ में दांव में लगा के कहे गे रिहिस कि जे धनुष ला तोड़ दिही, एकर प्रत्यंचा ल चढ़ा दिही, ओकरे संग में मोर बेटी के बिहाव होही। अउ जतका राजा महाराजा रिहिन हे बड़े-बड़े, सबके सब जाके भगवान शिव के धनुष ला उठा के देखिन, लेकिन कोनो नी तोड़ सकिस, नी चघाय ल सकिस। एक घांव त अइसे समय लगिस कि 10,000 राजा एके घांव गिन। 10,000, जतका सकलाय रिहिन राजा महाराजा, सबके सब एके दारी गिन। जावत खनी कोनो पूछिन, कथे, "10,000 मन एके दारी जात हो, त मान लो जाय, 10,000 के दारी कोनो उठ गे धनुष ह, त बिहाव काकर संग में होही? 10,000 हे, सबो झन में थोड़े हो जाही बिहाव। माता सीता के बिहाव त कोनो एक झन सन में होही, त एके दारी काबर 10,000 जात हो?" त ओमन बड़ा सुंदर बतइन, कथे कि हमन पहिली ल विचार डारे हन। का विचारे हो? पहिली जाके 10,000 राजा जतका हन, सबके सब उठाबो, अउ उठा के तोड़ देबो या चघा देबो, अउ ओकर बाद फेर आपस में युद्ध करबो, आपस में लड़ई करबो, अउ लड़ई में जे जीत जही, ओकरे संग में बेटी के बिहाव होही सीता के। त जेमन पहिली ले विचार लगा हें, मने एक होके जावत तो हें, लेकिन मन ह उंकर मन के एक नइ हे। जइसे आप सब एक जगह सकला के बढ़िया बइठे हो, अउ सबके मन एक हे, सबके मन एक हे। का हे त भगवान के कथा सुनना हे। घर डहर रेंगे के मन नइ हे का वो काकरो? दिन ह बुड़त हे, दही घर जातेन का, अइसे कहिके। सबके सब सकलाय हो, एक हे। संत मन किहिन कि सकलाय में भीड़ भले हो सकथे, लेकिन एकता नइ हो सके। भीड़, अउ भीड़ के संग में एके शब्द जोड़े गिस, एक शब्द आथे भीड़ अउ भाड़। जादा भीड़ रथे, वो ह भाड़ में जाथे। त ओतका राजा मन सबके सब सकलाय रिहिन हे, ते मन केवल भीड़ हे। अउ भीड़ में रहिन, तेकर सेती भाड़ में जइन ओमन, राजा महाराजा मन। भले उंकर मन के हाथ एके मिल गे रिहिस, लेकिन दिल नी मिले रिहिस। अउ आदमी के जब तक दिल नी मिलही नहीं, तब तक ले काम सही नी होय। तब वो 10,000 राजा के द्वारा भगवान शंकर के धनुष नी उठिस। कोनो मन पूछिन, 10-10 हजार राजा मिल के घलो नी उठाय सके। त उहां बड़ा विचित्र बात रहय, 10,000 राजा सकलाय रिहिन, सकलाय बर धनुष के तीर में गिन। अब वो सोचथे, 10-10 हजार सबके सब इहां आय हन, त हमला तो उठाय के जरूरत नइ हे, अइसे कहिके बिल्कुल हाथे ल टेकाय रहय, ताकत कोनो नी लगाय। अइसने करत करत 10,000 सबो के सबो हाथ ल टेकाय, कोई ताकत नी लगाय। वो सोचत हे वो उठही, वो सोचत हे वो उठही, अइसने करत करत कोई नी उठही। त सज्जनों, माता सीता दू घांव ले दांव में लगे रिहिस। कते करा त एक बार राजा जनक लगाय रिहिस कि जे ह ये भगवान शंकर के धनुष ल उठा दिही, ओकरा काबर लगाय रिहिस? त एकरो बड़ा विचित्र कथा हे। माता सीता हर वो धनुष ल धरे अउ धर के ओकर अइसे एक हाथ में उठाय, ओकर तरी ल बिल्कुल लिप दे। आगू लिपई पोतई के काम चले, अब तो लिपई पोतई के जमाना चल दिस, पोछा मरई चलथे। अउ गीत घलो वइसने बने रहय, अरे नानकुन रेहेंव दाई, घर लीपे ल सीखेंव मैं पोतनी मा। अभी के लइका मन ल पोतनी धरा के देखो त भला। धरहू पोतनी ल, बस साथे गोबर हे अइसे। लेकिन आघू ये गीत बने रहय, अउ गीत बने रहय त आदमी ओकर अनुकूल आचरण करे, सीखे घर के काम ला। अरे नानकुन रेहेंव दाई, घर लीपे ल सीखेंव मैं पोतनी मा। 12 बज गे करेला पान, तुरुरुरु। माता सीता जब एक ठन हाथ में धर के उठाय अउ एक ठन हाथ में ओकर खाल्हे ल लिपे नहीं, त राजा जनक समझ के कथे कि भगवान शंकर के धनुष हे, जे दधीचि ऋषि के हड्डी से बने रिहिस। अउ दधीचि ऋषि के हड्डी से बनलो धनुष जेल कोई नी उठा सकत हे, मैं खुद नी उठा सकों। राजा जनक कथे, मैं खुद नी उठा सकों, तेल मोर बेटी सीता उठात हे। मने कोन महान शक्ति हरे। अब ये महान शक्ति हरे त ये धनुष ल जे उठा के एकर प्रत्यंचा ल चढ़ा दिही, वो शक्तिमान होही। अउ शक्तिमान होही तेकरे संग में मोर बेटी के बिहाव होही, ये ओकर प्रतिज्ञा रिहिस हे। लेकिन एक रथ शक्तिमान मिल गे, कोन? भगवान राम हर। माता सीता शक्ति हरे, त भगवान राम शक्तिमान हरे, एकरा राजा जनक के प्रतिज्ञा पूरा हो गे। लेकिन एकरा अउ दांव में लगाइस कोन ह? त अंगद ह। अंगद किहिस कि यदि कोनो मोर पांव ल हला दिही, त मैं हार जाहूं, माता सीता ल हार जाहूं, भगवान राम वापस चल दिही। कोनो पूछिस कथे कि ते कइसन में कहि दे, त अंगद कथे कि मैं केहे का हंव, मैं केहे का हंव, फिरही राम सीता मैं हारी। अंगद का केहे रिहिस हे अपन पांव ल मड़ात खनी कि फिरही राम सीता मैं हारी। मैं का केहे हंव कि राम अउ सीता फिर जही, मैं हार जाहूं। माता सीता ल छोड़ के जही, अइसे कहिके नहीं केहे हंव। मैं केहे हंव कि राम अउ सीता लहुट जही, वापस हो जही, मैं हार जाहूं। रावण ह ओकर गलत अर्थ समझ गे कथे गा। रावण ह ओकर गलत अर्थ समझ गे। अब आदमी ये दुनिया में कभू-कभू अइसने अर्थ के अनर्थ लगा लेथन। हव मन, जइसन अर्थ नहीं हे, वइसन कोनो लगा लिन। रामचरित मानस में कई ठन अइसन प्रसंग हे, जेमे संदेह करे जाथे। जइसे रामायण में लिखा हे, भगवान राम सुत उठ के नहाथे, त वो रामचरित मानस के भाषा में रामचंद्र जी मंजन किन्हा, मंजन किन्हा मने अभी के मन मंजन मड़े से गुड़ाखुर समझथे। अइसने एक मंजन ला कहाथे, अइसे कहिके मंजन करे ल धर लेथे। त वइसन नो हे, मंजन के अर्थ स्नान करे के। अउ मानस में एक जगह हे कि मास दिवस कर दिवस भा, मरम न जानय कोय। रथ समेत रवि थाकेउ, निशा कवने विधि होय। माने सुनथे तबे समझथे कि नहीं, निशा कवन विधि होय। तब वो समय के मतलब घलो नशा होत रहिस हे, माने पियत पात रहिन हे। वइसन नो हे, ये वो नशा नो हे जइसन हमन समझत हन। आदमी मन ला अइसे मत पिए पाए करो कबे, त वाह, वो तो रामायण में लिखा हे, पिया हे। एक जगह के बड़ा विचित्र बात, एक झन सियान असन रहिस हे बबा, ओकर बेटा बहू मन धरिन न ओला एक चप्पल लगइन कथे, एक चप्पल लगइन, बिचारा रोवत रोवत साधु कर गिस। रोवत रोवत साधु कर गिस। साधु कर जाए के बाद में बड़ रोइस संत करा। संत कथे कि अतका ते मार खात ले उहाँ हवस, काय मारिन हे तोला, अइसे कथे। थप्पड़ में मारिन? तब वो कथे, नहीं, पहिली मारे रिहिन। थप्पड़ में पहिली मारे रिहिन, त लात में मारिन, लात में घलो पहिली मारे रिहिन, त अभी का में मारिन हे? तब वो कथे, नहीं, अभी पनही म मारिन, अभी पनही म मारिन हे। त पनही म मार खात ले ते उहाँ बइठे, चल साधु बन जा, का रखे हे ते कर, उहाँ लहुट जा, अइसे किहिस। तब वो कथे, नहीं साधु महाराज, महूँ सोचथंव जहूँ अइसे कहिके, जहूँ अइसे कहिके सोचथंव, त कब जाबे? तब वो कथे, नहीं, मैं रामायण के हिसाब से जहूँ, अइसे विचार हे मोर। रामायण के हिसाब से जाबे? अब एक बने के बात हे, त रामायण के हिसाब से कइसे जाबे? तब वो बतइस कथे चौपाई ला कि नहीं, रामायण में लिखा हे। का लिखा हे? त चौथी पनही, चौथी पनही गए नृप कानन। अभी त मोला एके पनही मारे हे, माने तीन पनही अउ बाँचे हे। चौथी पनही मारही तब जहूँ, अइसे कथे। जबकि एमे लिखा हे कि चौथी पनही माने राजा ह चौथापन में तपस्या करे बर गिस, त ओला चौथी पनही लिख दिस, त आदमी समझथे नहीं, चौथी पनही मारही तब जहूँ। त ये अर्थ के अनर्थ हो जथे। अंगद कहे रिहिस कि बिरही राम सीता मैं हारी, रावण समझथे कि अंगद कहाथे कि सीता ल मैं हार जाहूँ, राम फिर जाही, अइसे कहाथे। पाँव ला उठाए के शुरू करिन, जतका बड़े-बड़े राक्षस रिहिन, ते मन आके सबके सब हला के देखिन ओकर पाँव ला। पाँव ला हला के देखिन, काकरो द्वारा नी हालिस। काबर नी हालिस? त धरती के बेटी कोन हरे? माता सीता हर। अउ जब भी ये दुनिया में कोनो अपन बेटी के लाज के ऊपर आँच आही, त वो समय माँ चुपचाप नी बइठ सके। जतका बइठे हे माँ, भले ओमन भोली दिखत हे, लेकिन अपन बेटी के कोनो इज्जत के सवाल, अपन बेटी के आन के कोनो सवाल होही नी, त ये माँ मन चुपचाप नी बइठ सके। धरती माता किहिस कि आज मोर बेटी के इज्जत के सवाल हे, एकर सेती माता सीता के आन के जब बात अइस नी, त अंगद जी महाराज के चरण जो हे भुइयां में लटक गे, भुइयां में माड़ गे। अउ जतका बड़े-बड़े राक्षस रिहिन हे, सबके सब आके हला के देखिन ओकर पाँव ला। काकरो दारी नी हाले, सबके सब अपन-अपन जगह में जाके बइठ गे। आय ततिक बेगदा, अरे नानचुन बेंदरा के पाँव हे, एला तो अइसे ओकर पाँव ल धरहूँ अउ घुमा के फेंकहूँ ते समुद्र के ओ पार जही ओहा। लेकिन जब उठा के देखे अंगद के पाँव ल नी, त बड़े-बड़े के मेछा घलो खाल्हे डहर उतर जाय। अंगद के पाँव में वो शक्ति रिहिस। आखिरी में रावण आइस, आखिरी में रावण आइस, अउ रावण घलो अंगद के पाँव ल पकड़हूँ अइसे कहिके निहरे रिहिसे, जइसे निहरे रिहिसे अंगद अपन पाँव ल उठा दिस। अंगद अपन पाँव ल उठा दिस। कोनो पूछिस कथे कि रावण ल घलो पाँव पड़े ल दे रहिते, हलाए ल दे रहिते, धर के काबर उठाए? तब वो कथे कि भइया हो, मेंहर इहाँ झुकना सिखात हंव। अंगद किहिस कथे कि मैं झुकना सिखात हंव, काबर ए मोर चरण हरे, मैं इहाँ झुकना सिखात हंव, इहाँ ते सीखे रह, अउ चरण ल पकड़ काकर, त भगवान राम के चरण ल जाके पकड़। मोर चरण ल पकड़बे त कहीं नहीं होय, वो भगवान के चरण पकड़बे त तोर कल्याण हो जही। अउ निश्चित हे कि गुरु संत जो हे, हम सब ला झुके बर सिखाथे। हम सब ला विनम्र होए बर सिखाथे। झुकना हे त भगवान के चरण में जान, ईश्वर के चरण में जान, तभे जीव के कल्याण होही। लेकिन रावण अंगद के बात ला घलो नहीं मानिस। अउ अंत में रावण के विनाश होगे पूरा परिवार सहित। अउ मन यदि कोनो संत बतात हे, कोनो महात्मा बतात हे, ओकर बात ला मानबो त हमर कल्याण होही, अउ नहीं मानबो त रावण के समान सर्वनाश होही। आवव चलन, इही भाव के साथ एक भजन के संग आप सबसे विदा पाबो। बोल सियावर रामचंद्र की जय। लखन सिया रामचंद्र की जय। हाथी मुंडिया बोम लपेटा लेड़ी लेवता। हाथी मुंडिया बोम लपेटा लेड़ी लेवता। कइसे हाँसथस वो दाई बा? एकर अर्थ जानथव वो? हल्बी के यहू हा, है? अर्थ जानथव? हाथी मुंडिया मने भगवान गजानंद के वंदना हरे। हाथी मुंडिया मने भगवान गणेश के, ओकर मुड़ी हत्थी असन रथे। इहाँ गणेश मड़ाथो नी, त ओकर मुड़ी हत्थी असन रथे नहीं भाई, गणेश भगवान के। अब वास्तव में गांव के रहवइया मन धन्य हे, जेमन पहिली गांव में कोनो एक ठन हाथी आ जाए त गांव भर के हाथ जोड़ के खड़े रहय, "जय गणेश भगवान", अइसे कहिके। आजकल तब हाथी मन घलो परेशान करत हे जगह जगह, लेकिन पहिली गांव में हाथी, भालू, ये सब मन ल घुमाए लाने, हाथी के कोनो एक ठन घंटा बाजे टनन टनन नहीं त गांव भर के सकलाए, "चलो हाथी आहे, हाथी आहे।" कतको झन मन सुपा सुपा दार चौं धर के निकाले, कतको मन हर अपन नान नान लइका रहय ते मन ल अइसे टंगरी के तरी बल बुलकाय ल घलो कहय, "बुलकाव रे, शुभ होही," अइसे कहिके। ये ह वो गांव के बात हे, अउ गांव भर के बढ़िया हाथ जोड़ के खड़े रहय, लेकिन एक ठन विडंबना उहें देखे बर मिले, गांव भर के हाथ ला जोड़ के खड़े रहय, लेकिन गांव भर के कुकुर मन भूंकत भूंकत पीछू पड़े रहय। अब ए कुकुर ला का परेशानी होथे, हाथी आय से त समझ में नहीं आय। अउ हमर मन के भाषा ल कुकुर समझे नहीं, कुकुर के ल हमन नहीं समझन। अउ समझतेन, अउ यदि कोनो पूछतेन नहीं त कुकुर एके ठन बात कतिस कि मोला हाथी से कोई परेशानी नहीं हे, त तुमन काबर भूंकथो? त वो मन कतिन, हमला हाथी से कोई परेशानी नहीं हे, हमन ला तो हाथ जोड़ के खड़े हे तिकर मन से परेशानी। अउ सही बात हरे, जतका पशु में जतका हाथी के आगे हाथ जोड़े जाथे, अउ कोनो दूसरा पशु के आगे हाथ जोड़े नहीं जाय। कि आज तक ले कोनो किहिन हे कुकुर ल जय भगवान अइसे कहिके? एक आध झन कहे हो कुकुर ल जय भगवान, त कुकुर में नहीं रहय भगवान? मंदिर बने हे कुकुर देव मंदिर मालीघोरी में, पूजा करे ल जाथे, लेकिन कोनो किहिस हे कुकुर ल जय भगवान अइसे कहिके? त सज्जनो, हाथी मुंडिया मने भगवान गजानन के ओकर सिर हरे, अउ बोमला पेटा मने ओकर पेट हरे, अउ लेड़ी लेवता, जानथव लेड़ी लेवता मने? एक जगह पूछेन त मुसवा लेड़ी अइसे कहा, त मुसवा लेड़ी के थोरे भजन गही गा, सोचे के बात हे। लेड़ी लेवता मने भगवान गजानंद के हाथ में जे लड्डू के भोग रथे ते हरे लेड़ी लेवता। ए भजन के भाव हे। नहीं तब तहन का का लेड़ी किहिन ते नहीं जाने दई, अइसे मत कहू। अउ चलो सबके सब बढ़िया ताली बजा के सहयोग करो ताकि आनंद आए। हाथी मुंडिया बोमला पेटा लेड़ी लेवता, हाथ जोड़न पाय पड़ुन जोहर गणेश देवता, हाथ जोड़न पाय पड़ुन जोहर गणेश देवता। हाथ मुंडिया बोमला पेटा लेड़ी लेवता, हाथ मुंडिया बोमला पेटा लेड़ी लेवता, हाथ जोड़न पाय परन जोहर गणेश देवता, हाथ जोड़न पाय परन जोहर गणेश देवता। हाथी मुंडिया बोमला पेटा लेड़ी लेवता, हाथी मुंडिया बोमला पेटा लेड़ी लेवता, हाथ जोड़न पाय पड़ुन जोहर गणेश देवता, हाथ जोड़न पाय पड़ुन जोहर गणेश देवता। हाथ मुंडिया बोमला पेटा लेड़ी लेवता, हाथ मुंडिया बोमला पेटा लेड़ी लेवता, हाथ जोड़न पाय परन जोहर गणेश देवता, हाथ जोड़न पाय परन जोहर गणेश देवता। रे रे ला, रे ला, रे रे। बीर ला। रे रे लो यो रे ला रे ला, रे रे लो यो रे ला रे ला, रे रे लो यो रे ला रे ला, रे रे लो यो रे ला रे ला। रे रे लो यो रे ला रे ला, रे रे लो यो रे ला रे ला, रे रे लो यो रे ला रे ला, रे रे लो यो रे ला रे ला। बोलो, रे रे लो यो रे ला रे ला रे ला, रे रे लो यो रे ला रे ला। रे रे लो यो रे ला रे रे ला रे रे ला, रे रे लो यो रे ला रे रे ला। रे रे लो यो रे ला रे रे ला रे रे ला, रे रे लो यो रे ला रे रे ला। रे रे लो यो रे ला रे रे ला रे रे ला, रे रे लो यो रे ला रे रे ला। जय हो। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। श्री राम राधे। वो हमर दादा ने गाना चलत हे, इतना नाचत हे, इतना नाचत हे।